बदल गई बा, लेकिन हमने के सनातन धर्म से तारीख ने के बदल काहे कि उद्या तिथि हमने के मानल जाला, जेकर दिन ह ओकरे रात हो। द काल परसों सरस्वती पूजा बा, माई श्रद्धा से निवेदन बा कि हे माता पूरे यूपी बिहार के लोग पर अपार कृपा करी हो कि हमन के घर के लड़का लोग पढ़ लिख के विद्वान बने। लक्ष्मी से अनिवार्य बा सरस्वती के। लक्ष्मी नौकर है नौकर, अगर सरस्वती लगे बारी तो लक्ष्मी तो पीछे पीछे घूमेली। काहे कि शिक्षा है तो भिक्षा मांगने की कोई आवश्यकता नहीं है। शिक्षित होना बहुत जरूरी है और निपण होना ये आपका मजबूरी है। सरस्वती जी की पूजा, सरस्वती जी कहाँ से ली जानता नहीं? राधा के एगो जीव के भाग से, अगर भाग से एक भाग से दुर्गा जी, एक भाग से गायत्री और एक भाग से सरस्वती जी। अगर भाग से सरस्वती के उत्पत्ति भई जेकरा के बाड़ी कह जाला बाड़ी, और सरस्वती दूगो बाड़ी, एगो ना दूगो। एगो सरस्वती जेकरा के विद्यार्थी लोग पूजा करेला, आ एगो सरस्वती ब्रह्मा जी के, शिव जी आ विष्णु जी। एक दिन तीनों भाई बैठा रहलो, तब भाई के भाई हंस दिला तो बड़ी दुख लगेला। ब्रह्मा जी के शिव जी या विष्णु जी कह दिले जे भैया तू सृष्टि करत रह, मरद मेरा तू ही बनावत रह, आ तोहरे छेनी हथौड़ी चोरी चल जा, तू ही रक्षा करता रह, तोहरे रक्षा नहीं। तोहरे बियाह न के बोले अपना खातिर न को बनौले, तब ब्रह्मा जी एगो लड़की बनौले, कहले कि अपना खातिर एगो लड़की हम बनाए, और लड़की के नाम सरस्वती रखले। तो ओ सरस्वती के विद्यार्थी लोग पूजा ना करे, ओ सरस्वती के ना करे। अब इतना सुंदर लड़की बन गई, इतना सुंदर बन गई ये ब्रह्मा जी वो लड़की से शादी कर ले। देवता लोग के बड़ी दुख लगल कि सृष्टि कहले ई है, बियाह कर ले ई है। तो सारा देवता लोग के ब्रह्मा जी के लगे कल के ब्रह्मा जी पाप नहीं, आप महापाप किए हैं। जिस लड़की को आपने बनाया उसी लड़की से शादी रचाया, आपको हम लोग सरापेंगे। तब ब्रह्मा जी कहले कि हम वचन देता नहीं, सरापे लोग कहे के आज से वचन देता नहीं कि कोनो बाप अपना बेटी के बाउल नजर से ना देखी। उहे ब्रह्मा जी के देन के हमने के हिंदू समाज में हमार अरविंद बाबा शादी ब्याह करा होता नहीं। उहे ब्रह्मा जी के देन हो के एगो जवान बेटी जंघा पर बैठ जाले तब बेटी के प्रति बाप के भावना गलत ना होला, जबकि जवान लड़की के नजर से देखला से पाप लागेला। और वो बेटी जांग पर बैठ जाले हम कन्यादान दे दिले तो बेटी के प्रति बाप के भावना गलत ना होला। ये ब्रह्मा जी के देन हो। दूसरा बात कि बसंत पंचमी यानी भगवान के आवे के जब समय हो गई त्रेता के, तब बसंत ऋतु पहले भगवान के स्वागत में आ गई। एक महीना पहले बसंत ऋतु आ जाला ना, लोग कहला कि फगुनी बिहार बहे लागल। अब बसंत ऋतु आ गई, आ लोग लगला माता सरस्वती के कहे कि माई सरस्वती के कृपा से ही भगवान के अपार जन्म होके जाता। तो लोग होली गावे लगला, लगला भौजाई के पूरी पाकों के लगावे लसारे पसारे। आ जब राम जी के जन्म हो जाला
तो लगे लालो कहे ए रामा कंठे सुरावा। अब लागे लालो क्रिया कहे भगवान और भौजाई के हम लाला सारा 1 महीना ले छूट रहे। यही से होली चालू होला कि भगवान के अवतार होके के बाद तो सारा पेड़ पौधा खर खरिहान नौका अनाज नया मन नया उमंग और हरियाली हरियाली छा जाला। यही से होली मनाओ जाला बबुआ बसंत ऋतु से। परसों से तो चालू है बा वह गीत परसों में से चालू हो। परसों ही चालू हो जाए। एगो मेहरारू घर में बेंजू वाला फंस जाता सही को के फंसा है लेकिन हमरा चीत पर चढ़ता नहीं खा। लेकिन वो चिकन बा वो चिकन बा वो चीत पर चढ़ जाता आई तो मारा हेलो बबुआ अब तनी 10 मिनट फिर कथा पर आ जाए बाबूजी। इन राजा दशरथ रानी के कई कलगे गिरल बड़े। ई बात अयोध्या के लोग नहीं खे जानो। सबेर भइल त सुमंत जी राज के मंत्री रहले। प्रजा लोग के सुमंत महाराज जेकर बेटा आज राजगद्दी पर राजा बन के बैठी अभी ले महाराज के पता नहीं के कहा मानी। सुमन जी जाके पता लगोले तो राजा के कई कलगे गिरल बड़े। ओ भवन में सुमन जी गईले रानी के कही सकल कि हे महारानी ई राजा दशरथ जी का इतना चिंतित बानी। कहली के कही कि सुमंत को काम करो इकर सबसे प्रिय बेटा राम बाड़े राम के बोला के ले आवा उहे बीमारी इकर पकड़ी है उहे पकड़ी है। अब राम जी गईले आ जाके कहली कि हे छोटी माँ बाबूजी के कौन दिक्कत बात कहली कि सुना तार बाबूजी के दिक्कत तू ही पूछो ना। तब राम जी अपना पिताजी से दुख बतवले और दुख सुनवले राजा। आ राजा के जब बचन के पता राम जी के लागल कि बाबूजी हमार 14 वर्ष के बन देवे के हार गइल बड़े त राम वनवास जाए के तैयार हो गए। कहले कि बाबूजी चिंता मत करी हमरा और बेटा हई हमरा और बेटा हई और माई के इच्छा बा और और में परीक्षा बा तब परीक्षा देवे खातिर बेटा और तैयार बा। 14 साल 14 दिन के समान हम घूम के आ जाए। तब राजा दशरथ जी कहली कि सुमंत रथ सजावो हमरा राम की 14 दिन में बन के घुमा के लेके आवो। रथ सजे लगले बाबा। ई बात लक्ष्मण जी जानले थे आके कहली कि भैया हम संगे चलो। सुमित्रा कहली कि बेटा तू जा बड़ भाई पिता के समान होला ऐसे तू पिता के समान राम के सेवा करियो। ई बात जानकी मैया सुनली कि हमार पति वन में जाता नहीं आके रथ तर खड़ा कहली कि स्वामी नाथ हमहू जाए। राम जी कहले कि देखो सीता तू दुल्हन भड़ू तू घर में जा। कहली कि घर में कहे जाई रउआ हमरा संगे शादी कैले बानी और आगे पर शपथ ले बानी कि जहाँ रहे ता राखे जौन खाए तन खियाए आ जाए तहाँ लेके जाए। कहले राम की तार विजय बारानी विजय बा सीता लेकिन माता कौशल्या से ऑर्डर लो अगर सास के इज्जत तू नहीं करत तो आवे वाला दुनिया में कोनो पतो अपना सास के कदर ना करी। तब कौशल्या जी के जाके पैर पे जानकी गिर के गली के माई बेटी के दर्द महतारिये जाने ली हमरा के आदेश दी कि अपना पति के सेवा में जाए। बढ़ाई दो अरे हमारा घुमारा संगे अरे जाई रे माई हमारा घुमारा संगे जाई रे माई हमारा घुमारा
अरे जाई बे माई हम रघुबर संगे जाई बे माई हम रघुबर संगे बनवा में जाई विवान फल खाई फल फल खाई हो फल फल खाई बनवा में विपत्ति गाई बे माई हम रघुबर संगे जाई बे माई हम रघुबर संगे जाई बे माई हम रघुबर संगे जाई बे माई हम अब बनवास बलराम जी के अचल जातर 3 जना राम लक्ष्मण सीता सीता बन के गइलो अयोध्या के लोग दौड़ल बा रामचंद्र की जय जय रामचंद्र की जय जय भगवान कल के अयोध्या के लोग आप लोग कृपया लौट जाइए मैं अपने माता पिता के वचन के पालन करने के लिए जंगल में जा रहा हूँ लोग कल की ना हमने के राजा मान ले बानी यहाँ राजा रहले तहाँ प्रजा के रहे का अधिकार बा यहाँ पेड़ बा तहाँ छाया रहेला यहाँ स्वामी रहले तो स्वामी के चरण में चेला के रहे के धर्म बा जौन गुरु तरह के व्यास बनल बड़े वो गुरु के तू ना होकबो तो ई जान लो गुरु से कपट मित्र से चोरी की होकबा आनहर ना तो होकबो कोरी फिर हमार भैया 100 रुपया दिल बानी हम चारों भैया के प्रणाम करो कजी अभी फूट करवे देता लो अभी नंबरिया में हाथ निकल लागल अब एक बाद 5 वाला में ढुक जाई आजे बरो चाचा के नाम पर जौन लुटा दे लुटा दे बाबा काहे कि 1 घंटा के बाद खाता नंबर क्लोज हो जाए काल से कितनो दान दिया जाए व्यक्ति के नाम पर वो दान ना मिली सोचल ऐसे गुरु के सेवा करे के चाहिए हरकेश तिवारी जी गुलाब शर्मा जी हमने के गुरु ना है लेकिन गुरु से भी ऊपर के दर्जा हमने के दिले काहे कि ओइसन संस्कारी व्यास आज ना के भई आ ना केहू होई गुलाब शर्मा के मतलब देवता आज गुलाब शर्मा के नाम अच्छा बताई हमार लांगड़ा हमार नाम लेला ए बेआस लोग के का जलन बा जब कहेला जे हमार गुरुजी थे ही काहे गरियावेले सो हमरा के ई अपना गुरुजी के काहे ना बड़ाई करेले सो तो हनियो के अपना गुरु का करो सो तो तू गुरु का बड़ाई ना करो बगिरी के गरियाई करबो हैं तू करो उगिरी जी के करता था तू शर्मा जी के करो तब नहीं जानती की तरह में संस्कार बा गुरु के कोई कदर नहीं और गिरी को गाली जा महादेव ध्यान दी हो कि हम केहू के ना गरियाई ले ना मारी ले हम तो कमजोर ब्यास आज ले कोनो ब्यास के बाउर कही ले ना हम तो कहले कि सब ब्यास लो हमार चेला ह के भाई